रंगवती, रंगवती, रंगवती कनकलता, हँसी पदे गहना गथा। रंगवती, रंगवती कनकलता, हँसी पदे गहना गथा। ए गो लाजे लाजे, गो लाजे लाजे, ए लाजे लाजे, गो लाजे लाजे। लाजे लाजे नइ जउछे मोथा गो, नइ करो, नइ करो था। लाजे लाजे नइ जउछे मोथा गो, नइ करो, नइ करो था। सपना राजा सपना, सपना राजा सपना, रानी साजी फीता माली हेला लगुता, रंगवती, रंगवती। हाँ, मैं तो गरीब आदमी गा, ना दाई नइ हे, ना ददा नइ हे, ना घर नइ हे, ना दुआर नइ हे, कहाँ जनमे तेकर पता ल नइ हे। ई जिंदगी कइसे बीती समझ नइ आत हे। मांगे बर जाहा कहाँ तो शरम नइ लागत हे, नइ मांगबे तो भूख नइ लागत हे। लेकिन सबेरे सबेरे चाय बना लेथंव, मांगे बर जाहा, काबर सबेरे सबेरे चाय नइ पीबे तो अच्छा लागथे गा। कहाँ चल, अउ चाय बना के पीना जरूरी हे भइया, चाय नइ पीबे तो बने नहीं। चल मढ़ा देथंव। अउ काला बारों, कामे बरही हे गा? नहीं, ये कुछ नहीं हे, ये जा, ये में बर जाबे रे, जल्दी बर जाबे दादा, फट रे, मोला जाना हे जल्दी। अउ कहाँ जाबे रे? अइसने चपक दूँ देख। अले, अउ पानी ला मढ़ा दे, घर में शक्कर नइ हे, बिना शक्कर के थोड़े चाय बनही। लेकिन एक बात करबे, पानी तोला मढ़ा दे, उतारो नहीं। मैं मांगे बर जात हूँ, पैसा पाहूँ तो शक्कर बिसा के आन के तोर मोरिहूँ, अउ नइ पाहूँ नहीं ते, ते गरम होते बे जुड़ा जाबे, अउ नहीं हाँ तो धीरे धीरे फेर गरम हो जा, पड़े रह जा। दरवाजा बंद कर देथंव, कुकुर बिलाई पेलथे साले, चल। चल दाई, टूरा घर म हावे, धन कोनो दहा मांगे वांगे गे हे, धन तरिया दहा गरी वरी खेले गे हे। तरिया दहा गरी खेलत होही, चिचिया जाहूं, मोर आवाज ल सुनही त दौड़त आही। ए इंदर रे! ए, कोने मौहारी हाँक देथे रे? ओ पेड़ के ला खेत में रे! आई, घरे त हे, तइसे लागत हे टूरा। ए बेटा इंदर! ए, कोन बेटा कथों रे? मैं तोर बेटा हूँ का अपन बाप के बेटा हूँ रे? बेटा रे, का तो फोकट में बेटा पाबे। इंदर! ए धार किंदर! एती होती चिल्लात हस, कोन अस वो? दरवाजा ल खोल ना रे। हाँ, त दरवाजा ल खोलिहों त कइसे घुसबे? अरे, कोन आहे तेल देखबे नहीं का? हाँ, घुस देबे, लंबा दरवाजा सुसवा ला पाही। चल, मैं धुरिया च हूँ। हाँ, घुस। भड़ा। ए, डौकी दाई। आ, तेरे रोगहा डोकरी दाई ए, कथे। डौकी दाई। डौकी दाई नहीं कहे रे। अउ तोला अइसे के मैं थोड़े जानत हूँ वो। अब्बड़ अब्बड़ दिन देखे हूँ डौकी दाई, अब्बड़ दिन में देखे हूँ। कभू देखे ले इसने दिखता। का करबे बेटा, सियान हो गए अब रे, लड़के ठाके ओहो। मार के। कुत्ता, कुत्ता, कुत्ता। सुतावत हे। बने, बने। हाँ, ते बने, बने रे। हाँ, बने। 15 दिन, महीना दिन मा मोर डोकरी दाई हे, जियत हे, कइसे देखे ले, कइसे नहीं जात? अब काल देखे बर जहाँ डौकी दाई, बिहान ले मांगे बर जात हूँ, इकट्ठा 4 बजे आत हूँ, थक्का नहीं जाके था, उबड़ी पर देत हूँ। थक्का लागथे त उबड़ी पर देत हूँ कहिथे। लेकिन तोला कभू देखतो तो इसने दिखता। का बेटा, सियान हो गए रे, चुंदी मुड़ी पाक के, लार के, ढार के, पार के, का हो गए? ए! सुतावत हे। बने, बने। हाँ, त इंदर? ओए। मैं तोर बर आए हँव रे। मोर बर आए हस? हाँ। अतकी दिन ले कहाँ रहे? हैं? आना रही तो पहिली आ रते। सरी उमर ला ढला के तोर बर आए हँव कथे। नी राखों जा। वइसने थोड़े कहत हँव रे। हाँ। मैं ह तोला ले लाए हँव। ते मोला लेगबे? हाँ। ए गाँव के मन का कही? काय कही? ई डोकरी झांकरी करे घर जा जहाँ। नी जाओ जा। वइसने थोड़े बेटा। कइसे? तोर कका हा तोर काकी ल मार पीट के निकाल दिस, झगड़ा लड़ाई करके रे। मार के निकाल दो? हाँ। वाह, बने तो रहिस ओ। सकल चेहरा से बने रहिस हे। तो कहाँ बिगड़े रहिस हे? अरे कभू रांधे कूटे नहीं जाने गा। कइसे रांधे कूटे बर? कभू भात ह चिबरी रहय, हाँ। कभू के नून ह सिट्ठा, हाँ। कभू के मिर्चा ह बरबर ले। हाँ। दार ल घलो गिल्ला करके रांध दे ले भला बता। गिला दार थोड़े मिठाथे, ठड़गा ठड़गा रहे ले चाप चाप के खा। दार ल गिला नहीं रही दार ह। ए, त ओकर बतरेच म रांधबे त। ओकर का पता गिला होगे, मिर्चा लगे, हल्दी लगे, नमक लगे, होगे दार। ओकरे पाय मैं रांधे कूटे नहीं सकत हँव, ओकरे पाय तोर जगह आए हँव बेटा। त मैं रांधिहँव। तो रांधे ल कहत हँव हरामी। का बर आए हस? तोर कका दूसरे इहाँ बिहाव करही, लड़की देखे ल जाहूँ रे। लड़की देखे बर? हाँ। दूसर बिहाव करही? दूसर बिहाव करही, हाँ। अउ कका कहाँ हे? तोर कका इचित दे निकल के गिस घर ले, बालोद म गोरहूँ दई टूरा ल भेजबे, बैलेंस वैलेंस डलवाहूँ, अइसे कहिके ना इचित दे घर ले निकल के गिस। वो घर ले निकल के भाग गे ने? हाँ। अब तेह मोला लेना हे। हाँ। उती जा। का होगे? अरे मोला बला नहीं तो पहिली घर में बलाए रतो, चाय पानी नाश्ता पानी खा के शुभ लगन लगा के एक साथ कका भतीजा जा रहितेन। वो घर ले निकल के भाग गे ने, एक ठन भतीजा वो नहीं पूछो तो नाराज लबदाम मारे से मार देबे। ओसने में जहाँ। त ते नहीं जास? मैं नहीं जाऊँ। ते काबर नहीं जास रे? काबर जहाँ रे? तोला रे कथँव रे? तोला रे थोड़े कहे रे। कतका विश्वास कर। अरे विश्वास पहिली कर रहते। त ते नहीं जास? मैं नहीं जाऊँ। ए, ते मोर घर में कलंक निकल भाई निकल। काबर रोथस रे वो? आज अगर संजय के सियान जियत रहितिस त मोला ये दिन देखना नहीं पड़तिस गा। मोर बेटा के आगू पीछू कोनो नहीं हे रे, अइसे कहिके तोर कका के सियान बन के जाही कहिके आय रहेंव। का बन के जाही कहिके? तोर कका के सियान बन के जाही कहिके आय रहेंव। कका के सियान बने बर हे? हाँ। हाँ, ले उठ जा, उठ। आई? उठ, उठ। जाबे? कका के सियान बने बर तैयार हंव वो। जाबे? हाँ। तैं तो मोर बछरू अस रे। का? तैं मोर बछरू बेटा। ई ले वही बछरू। हाँ। डोकरी दाई, आई? अभी छोटे हों त बछरू कहत हस नहीं। हाँ। बने रोठ जात ना। चल। करत हस, गरवा बइला करत हस। चल, चल, अजी खुश। हाँ, चल डोकरी दाई, चल। अब बोले पहली नहीं कहते, सियान बन के जाबे कहिके। हाँ। चला, थोड़ा तो। आई? मैं कका के सियान बनहूँ, तहाँ तैं मोला काय कबे? आई? तोला बेटा नहीं कहिहूँ बेटा। ए, मोर कका के सियान ला बेटा कबे? हैं? नहीं रे, तोर कका के सियान तो मोर घर वाले। हाँ, तो मैं कका के सियान बने हूँ, का कबे? कैसे फंसाथे आदमी? फंसाए वाली बातें नहीं है। ले, डोकरा। ओए! ले बन। चल, डौकी दे, चल। ए छिन भर छोड़े नहीं तोर सुरता। सपना म छनन सुनावे पैरी। ऐसे? ए पैरी रे, पैरी रे, पैरी, पैरी। का जादू डाले, डाले, का जादू डाले, का जादू डाले, का जादू डाले। हैं? ये गाना ल गा के नाचे तोर बाबूजी ले सुरता लागिस रे। बाबूजी ला? त? कैसे? मोर दू ठन बेटा। हाँ? मोर दू ठन बेटा म ते मोर एक ठन हाड़ी के सिथरी हे। एक ठन हाड़ी के सिथरी? हाँ। डोकरी दाई, आई? तोर पाँव परथों, परई ले नइ उघारबे। काबर रे? ए, एक ठन हाड़ी के सिथरी कुकरी बिन के खा। चुप! कुकरी बिन के। अउ कोन गाँव जाना हे? कोन गाँव? ये दे भालू कोना, ये दे पदमपुरी। भालू कोना? उड़ीसा, नयापारा। वो कोना तो नो हे? कति कोना? वो कथे तो। कैसे कहिथे? नहीं कथे वो। कैसे कहिथे? दे दे, दे दे परसाद दाई दोना में, ते बिराजे हवस वो भालू। हाँ, वही भालू कोना हे, लेकिन तोला पदमपुरी जाना हे। पदमपुरी? हाँ, अब्बड़ सुंदर हे कथे लड़की ला। हाँ। अउ देख, तोर कका ल 5000 पैसा दे हंव। तो मोला का 2000 दे ना। तोला फुल नाश्ता पानी करवाही। ए, नाश्ता पानी में नहीं जांव, मोला पैसा दे दाई। चल, ते आबे त तोला 200 दहां। तो आबे 200 में घर में का करहूं? आई? घर में। अरे, 200 दहां त 150 के पैंट अउ शर्ट ले लेबे। 150 के? हाँ, हाँ। अउ मोर बर 49 रुपया के चप्पल लान देबे बेटा, गोटी मन गड़त हे, सियान आदमी हंव। के रुपया के? 49 रुपया के। कतक ला कथे 49? हैं? ये दाई? कतक ला कथे 49? ये दाई 49 ला नहीं जानस रे? मैं आज तक नहीं पढ़े हंव 49। ओ तेरे लेड़गा का, दतके बड़ लइका ल पूछबे त जान डारही। कतक ला कथे? अरे 47, 47, 48, 48, 49, या? 50। कते स्कूल में पढ़े हस? अरे हमर गाँव के स्कूल में पढ़े हन। तुम्हर गाँव के माटी के ईंटा के हे? आय बर माटी के बेटा। वो माटी के तनी जानत हस, 49 नहीं के, वो 47, 48, 49, 49 से 50। डर भाई, हमर 49 का आदरन कोई भी मोर जोर चाहत वो तो माटी के स्कूल हे दादा। आई? माटी के स्कूल पढ़े। अब जा, तैं मोर हुसियार बेटा हे। हाँ, चरखा में पेरिहों का। रोगहा तोला हुसियार कहा तो हुसियार कह के चरखा में पेरबे। नहीं रे, उहाँ जावत हस लड़की देखे ला। हाँ। हाँ, तो बने रेंगा बुला के देख लेबे। हाँ, रेंगा बुला के देखबो, झनका तेरी करे नहीं आना। कैसे आदमी ते हरे? त बइला भैंसा रेंगा के देखबे। अउ लड़की देखन जात त बइला भैंसा बिसो जाले रेंगा के देखबे किथे। लड़की देखत त रेंगा के देखबे। अरे त कतको कानी खोरी ऐसे रही का? वो कानी खोरी हे, ओकर घर में जाबो, चाय दी, पानी दे तो देखबो नहीं, अलग से रेंग के बे। हाँ ले जा, जा तोला देख। जा, जा, डौकी दे, मर, जा। मर, मर। जा, जा। तोला गोरे बिगर नहीं जाए वहाँ। हाँ, बोलो। हाँ, अउ कोन गाँव में, कोन दिन आबे? आज का दिन हे? आज तो बुधवार होगे। बुधवार? हाँ। गुरुवार के आबो। गुरुवार के? हाँ। जा। ये दई। जा। हाँ, ले जा, हाँ, जा, जा, जा। जा, जा, जा। जा, जा। जा। देख, अउ लड़की मिलही ना, हाँ। त नाल मास्टर ला लगाबे फोन। हाँ। आई? अब बताबे मोला। ए सुत उठ के जा, थव तोरे पारा, देखे बर तोरे सूरतिया, ए महारानी, देखे बर तोरे सूरतिया। अउ देखते देखते 4 घंटा हो गे। अउ इंदल ला भेजहूँ बोले रहिसे मोर दाई हा, अभी तक इंदल के पता नहीं। ये तो बालोद के मोटाय टेशन हे, कहाँ बैठे नहीं, कहाँ देखों नहीं, कहाँ खोजों। अउ कहाँ खोजों ओला मैं? अउ नहीं भेंट तो गड़बड़ाय साले। ए काका! काका रे! ए काका! इंदल! ए काका! इंदल! आज बेटा तोला खोज खोज के नहीं मरत हों रे। हाँ, खोज खोज के मरत हों कथे। कहाँ रे जी? ते कहाँ रे? वो आधा घंटा हो गे आगे में। अउ 4 घंटा हो गे ए जगह बैठे हों मैं। ये जगह? हाँ। ले पाँव परत हों काका। हाँ, खुशी रह बेटा। हैं? कैसे पाँव परथे? पाँव परन देना जी। कैसे पाँव परथे जी? कैसे पाँव परथे? कोई भी आदमी अपन ले बड़े ला पाँव परथे तो पाँव ला छू के माथा में चढ़ाथे। हाँ, अतका नीचे ले अतका ऊपर चढ़ाय सकों? कैसे नहीं सकत हस? रेंगत रेंगत सरी गोड़ हाथ पीरा करथे, भूख के मारे पेट पोट पोट करत हे। अरे काका बाप के चढ़ात रहे, नहीं सकत, हाँ, बीच में छोड़ दे। तो कतका बेरा चढ़ाबे? नाश्ता पानी करवाबे, ताकत हे, तहाँ पाछू चढ़ा दे। चुप! धरे हों। धरे हों। तो कैसे आए बेटा? रेंगत रेंगत। या। अउ साइकिल देखे गा पंचर ही, तार रेंग थोरे के रेंगत रेंगत आत हों। नहीं रे। हाँ। मोर दाई ल तोर कर भेजे रहे। हाँ, तोर दाई ल मोर कर भेजे रहे। हाँ। मैं नहीं राखों कहे। चुप! भेजे तो रहे गा। अरे मैं खुद भेजे रहे। ते खुद भेजे का, मोर मन आय ले तो। ओहो। तोर जगह गे रहिस? गे रहिस। कहीं बोलिस? हाँ, बोलिस हे। का बोलिस बेटा? तोर सियान बन के आए हों। कोन बोलिस रे? तोर दाई। तो का कहना चाहत हस? का कहना? हाँ? ए, सियान बन का, सियान कबे तो जहाँ, नहीं कबे तो नहीं जाओं। अरे तो पहले से जानत हों यार मैं। काला जानत हस? काला जानत हस? 4 घंटा हो गे ए जगह बैठे हों। बैठे हस। अउ अभी आदत हे। अउ का बोलत हस? सियान कबे तो जाहूँ अउ सियान नहीं कबे। मैं सियान बन के, ते सियान नहीं कबे तो जाबे। तो मोला धोखा नहीं देत हस? कोन धोखा देथे? ते हा? मैं धोखा देत हों कि ते मोला धोखा देत हस? मैं देत हों। हाँ? कैसे? हालांकि लेट में आए, आए कि नहीं? आए हस। धोखा दे? नहीं। अब मैं सियान बन के आए हों, ते मोला सियान नहीं कहत हस, मैं धोखा नहीं खात हों। अच्छा। मोला धोखा देत हस कथे। ते जा ना जी, एक झन लड़की देखे जा, हम नहीं जान साले ला। ये डहर मांगत मांगत रेंग देबो। नहीं जास? सियान कबे तो जहाँ। मैं नहीं बोला। हाँ, मैं नहीं जाऊँ। ले आ बोलूँ आ। ले बोल ना गा। ओहो। बोल ना जी। अजी कहाँ जात हन जी हमन? हम सगा जात हन। तो वो जगह नहीं बोलूँ यार। कोन जगह बोलबे? वो जगह। ये जगह नहीं बने, तेरे वो जगह बनही। अच्छा। ईच करा कहो। अभीच कहना पड़ी। ए सियान! ओए! आ जाबो। हाँ, चल बेटा, चल। अब बेटा कथे? वाह, सियान कथे बेटा नहीं कहूँ। अभी वो सास लागत तोला? तोला गरू लागत हे। गरू लागत हे। चल। चल। कहाँ जाना है? पदमपुरी। देखे हस? मेरी किस्मत में थी वो जफा, क्यों कहूँ मैं उसे बेवफा। मेरी किस्मत में थी वो जफा, क्यों कहूँ मैं उसे बेवफा। मेरी किस्मत में थी वो जफा, क्यों कहूँ मैं उसे बेवफा। अरे बेवफा, अरे बेवफा, अरे बेवफा, तेरी बेवफाई का कोई गम नहीं, गम तो इस बात की है कि तेरी मोहब्बत पे दम नहीं। लिखा किस्मत का कैसे मिटाऊं, लिखा किस्मत का कैसे मिटाऊं। ओ मुझे मैं उसे भूल जाऊं, ओ मुझे मैं उसे भूल जाऊं, ओ मुझे मैं उसे भूल जाऊं, ओ मुझे मैं उसे भूल जाऊं। इज्जत तो बस दिएगा। हाँ, इच गाँव हरे। अच्छा। इच गाँव हरे। अता पता? अता पता चबूतरा हे, मंच, रंग मंच के सामने में मुहाटी हे, ई मुहाटी हरे। ये रे? हाँ, ई हरे। अच्छा, दरवाजा खुला है का तो? दरवाजा खुला है, चल पी। तो, अरे, अरे, कैसे आदमी से यार? वाह, घुसबन त देखी। अरे। हाँ, कैसे करबो? हाँ जी, ये गांव बर अनजान हन, ये घर बर अनजान हन, ये घर के आदमी बर अनजान हन। अनजान हन। हैं? एकर दरवाजा खुला है, त भसरक ले पेल देबे। तो काकरो दरवाजा खुला रही, तेकर सामने में खड़े रहबे। चोर, चोर कर ए, दूंगा। कोन चोर, चोर कही? वाह। हमन चोराए का जात हन। तो चोराने वाला किसे जाथे? चोराने वाला किसे जाथे, नहीं जानत? हाँ। घुस, चोराने वाला ऐसे जाथे, देख, ऐसे। सीखे हस का रे? देखे हूँ, हम हाँ। दंगा, दंगा। अब ले खड़े रह, खड़े रह, 50 साल ले खड़े रह। कोई भी 25 साल में निकलही तो देखी। कोई भी अनजान आदमी, अनजान आदमी के घर ला आथे, त कहीं ना कहीं आवाज देथे। का आवाज देबे जी? दरवाजा में खड़े होकर जा, चिल्लाबे जा। चिल्ला, हाँ। हाँ, निकलही त बात करबे। तहाँ निकलही। हाँ। जी, चिल्लाए बरे। हाँ। ले। चिर्र, चिर्र। ए जी। कहाँ निकलत हे? चिर्र। मुसवा। चिल्लाबे जा कहत तो चिर चिर कर। हाँ, चिल्ला कहत कैसे चिल्ला? नरिया, नरिया, नरिया। नरिया? तहाँ निकलही। ए! कते तोर तो धान ले चिरे खात हे। कैसे नरिया? म्याऊं, म्याऊं, बैं करूं। बला रे बैरी, बला। ओहो, बलाय बर हे। हाँ, हाँ। तो ओला पहिली नइ कथे का, बला कहिके? बला, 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 बला। आ। या। आ। हाँ। आ। आ। ए! हत्या। देखे, ते मोला जानत हस, मैं तोला पहचानत हूँ। आ कह के आ गए। कैसे बलाय? आ। बलाथे तेला जा कथे, बलाथे तेला आ, आ, निकल जा। कहत होगा। हाँ। दरवाजा के पार खड़े होना है, का बोलना जानत हस? का बोलना? ए घर के मन घर में नहीं हो का वो, कब जा। ओला पहिली नइ कथे, चिल्ला, नरिया, बोला। सियान बन के आए तो जानत कहत हूँ मैं। सियान। ए घर के मन घर में नहीं हो का वो? ए घर के मन। आई, कोन अइसे कस लागत हे? हाँ, नहीं आए के भूतार हे। आई, को जगह दरवाजा खोला। खोलो, खोलो। आई, आई कोन ओ गा? आई कोन ओ? आई, आई कोन ओ गा? आदमी हे। आदमी ते जानत हो, कैसे आए हो? मोटर में। का काम में आए हो? हमर कका के काम में, काली तीज नहान में जहा। का काम में आए हो गा? सगाई, सगाई। आई सगाई। एदे सगा पानी। पाँव रे सगा। हाँ, खुश रहो। आई सगा, मोर मुंह कैसे करे गोल लगिस गा? अभी भंवर माछी में घनघनात भागे हे, बाज मार दे, बौरा गे हे। तमर घर तो नहीं रहा भंवर माछी। हाँ, वो पेड़ में हवे ना, बाज मार दे, बारी का धार हे। एती हे सगा? एती हे। हाँ। हाँ। घल, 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 घल। सगा, आओ तो। ए दे, ए दे तुमन लोटा। अउ देखो सगा, अब्बड़ धुरिया ले आएन, अउ गर्मी महीना जानत हो, गाड़ी मोटर में आएन, कोनो का मौका नहीं मिले। वो चाहा चाही ला बैठारो ना। लेब ना। अउ ओला जल्दी करो तो। ठीक है, जल्दी कह देबे तो जल्दी बनाई साले ला। बेटा कका। बोलो बेटा, कहेगी? कका कहे। का कहे? कका कहेगा। का कथे? एक झन लड़की हे। लड़की हे? एक झन लड़की हे। किसे? किसे? हाँ। ए, सुंदर के मारे, सुंदर के मारे, या, या कीरा, या, या कीरा पर। हाँ! सुंदर के मारे हीरा कस बरत हे कथे। हाँ, खीरा कस फरत हे टेढ़ा। हाँ, हाँ, खाबे। कका, चाह बनवाए हो, पीबो। तोला शरम नहीं लागे रे? हैं? एकदम बेशरम आदमी हस का। नहीं, कैसे? तोर शरीर में लाज शरम के कोई चीज हे? हेबे। कहाँ हे? पठेरा में। चुप! पठेरा में वाला। तो लाज शरम धरे धरे बोलबे। बेइज्जती करे थे मोर। का बेइज्जती? इज्जत ले होतस। का इज्जत जी? ते कहाँ हे जी? सगा। अउ सगा खुद बोली चाय बनाओ। हाँ। ओकर मन पड़ती तोहर बनातीस ना। ओकर मन के बनाही, तेर कतका जहानी, कतका जहान, कह देबे तो जल्दी बनाही। ओला सियान मन कथे मांग रे मुंह खा। भले मोर इज्जत जाए। वो खाना पीना में का इज्जत जी? खाना पीना में इज्जत। तोला पीना हे नहीं। हाँ। मैं चाय बिना तो रह नहीं सको बेटा। मैं जानत हूँ। एक कप अमरबे। अमरियो में भीमसन हो। लान दे। लान देबे तो। सगा। हाँ सगा। आ तो। बताओ सगा। अब दू बेर आगे तोर घर में, तोर घर में आके देखत हूँ, तोर आगू पाछू लोग लइका, सियान गंवार, माँ बाप तोर कोनो हे कि कैसे? ए दे ना, मोला सरपंच ह रखे हे सगा। सरपंच राखिस हे? हाँ। ए, गलत घर में भेज दी डौकी दई रे। सरपंच राखिस हे, मुबरा पर बे। बेटा कका। फिर बेटा कका कथे? कका कहे बेटा कका। ओला तो सरपंच राखिस हे का जी? सरपंच राखिस हे? सरपंच राखिस हे। अरे, कोई मोर दे ले गलत मैसेज दे दिस यार। अउ बात बनही? पर के चीज में उबड़ा पर बताए? नहीं बने, नहीं बने। मार खाबे का? हाँ, नहीं बने। चल बेटा, चल। बातेच कहत नहीं बनत हे। ता, चल। तो जाबो? नहीं जाबे तो काय करबे गाओ? तो एक बात कर ना कका। काय? आखिर तो जाबो। हाँ। चाह ला बनवा दे हन, पी लन ता। ए! पी लन ता। क्या आदमी से आता? पी लन ता। आओ, कतका बेइज्जती करबे मोहा। तो खा, बनवा दे हन, तो छोड़ के जाबे। ए, काबर बनवाए हस? पीबो के? कम से कम बात बनत, सियाने बन के आज तक बात बनत हे नहीं बनत हे, सोचना चाहिए तोला। का सोचना चाहिए? कोई भी आदमी सगा घर ला जाथे कहीं काम में। जाथे। तो काम नहीं बने ले। हाँ, वहाँ चाय तो चाय, पानी तक नहीं। कैसे बनी पिए बताओ? बता। पहली सगा जाबे, बात ला चालबे, बात ह नहीं फंसे, भागत हन का, का करे, रुको जी, चाह बनाते तन पी के जाइयो। तो नहीं पिया लेके के भागथे। तो ते बात ला नहीं चाले हस। मैं कहाँ चाले हूँ? काबर नहीं चाले हस बेटा? चल नहीं खोजत हूँ। तो बनवा देन पी लेन। बातचीत ले चल नहीं। देख। सगा। ओ देख चिल्ला। चाहा बन गे सगा, पी ले तहां चल दे। ओ बन गे, पी लेन तहां चल दे। मतलब तो पीबे कर। पीबो जी। जा रे चल जा। हाँ। पीबे जा। अब ते कहाँ जाबे? मैं जात हूँ गाँव के मुड़ी में रही। ए, गाँव के मुड़ी में नहीं रहबे, गाँव मर जाए, पूछेंगे रहबे। हाँ, जल्दी आबे। मुड़ी में रहबे। सगा। सगा। आओ तो। अब गलती हो गई सगा, अब जबान भी कर दे रहे हैं। और एक ठन बात कहते मैं दिल ह टूट गे सगा, तुम्हर घर में चाह वाला नहीं पियथन, हमन जाथन, अउ बना डारे हो तो कोनो बला के पिला दिहो। दई, तुमन ला का बात कहे हो सगा? एक ठन बात कहे सो। हम कथे कहेन दई? कैसे नहीं कहे? नहीं कहे हो सगा। देख, तोर घर हम सगा हन, हैं? अउ तोर मुख से तीही चार बोल दे, मोला सरपंच राखिस हे, तो राखिस ते उबड़ा परबे। हाँ सगा, उसने थोड़े कहे हो सगा। कैसे कहे? ए तो जब मैं छोटे से रही हूँ ना, रहे ना। तो मोर माँ बाप मर गइन। कहाँ रखे रहे तो सरगे? गलत जगह में रखबे तो नहीं सरही। निष्कर्ष जगह में रखना चाहिए तोला। उसने थोड़े कहा था सगा, ये तो जब मैं छोटे से रही हूँ ना, रहे ना। तो मोर माँ बाप गुजर गई। का में कुचर दे? ते ते कइसे लड़की के माँ बाप ला कुचरथस? उसने थोड़े कहाथों सगा। हाँ? ए दे, जब मैं छोटे से रहेंव ना, हाँ। तो मोर माँ बाप ए दुनिया छोड़ के चले गिन। दुनिया छोड़ के चल दिन, अउ नहीं आए। अब नहीं आए सगा। कहि के गिन हे। हाँ, अब नहीं आए। हाँ। तो ए दे ना, सरपंच ह मोर बर आधार कार्ड बना दिसे, हाँ। इंदिरा आवास में घर बना दिसे, मोर बर पेंशन कार्ड बना दिसे, मोर सुख दुख में साथ देथे। मैं ह ना ओकर आधार में हूँ सगा। ओकर आधार में हस? हाँ। हमन बना के राखिस हे कहत हन, नहीं बनाए के। नहीं बनाए के सगा। ओ, छरिया के राखिस हे। कका, ए कका। काय? बन गया, बन गया। बन के तो पी ना रे। ए, बात बन गया रे। हाय। बात बन गया। बात किसे बनाए? बोला सरपंच कैसे राखिस हे? हाँ जी। अब मैं कैसे राखिस, मैं कैसे जानूं? ते ह मोर जगा के बोले, "कका, सरपंच राखिस हे," मैं समझेंव सरपंच राखिस हे। बचपन ले ओकर माँ बाप खतम हो गे, अच्छा, अच्छा। अनाथ हो गे, हाँ, हाँ। तो गांव के सरपंच के, गांव के बेटी बहिनी अनाथ हो गे, अगर आगू पाछू कोनो नहीं कहिके, ओकर बर राशन कार्ड, आधार कार्ड, पैन कार्ड, ओकर बर घर बना दे, ओकर दुख सुख में साथ देथे, ओकर आधार में हे का रे? ये बात ला ते समझना चाहिए ना। मोला समझना चाहिए। हाँ। मैं तो नहीं समझेंव। तोर करा के हे कि तोला समझना चाहिए। मैं तोला पूछेंव? मैं ओला पूछेंव। काकरो गलत हे? हाँ, गलत तो काकरो नहीं हे। हाँ, चल पीबो, चल। नहीं, मैं जेन काम बर आए हूँ, वो काम हाँ या ना में जवाब नहीं मिलथे, त मैं घर अंदर नहीं घुसों। हाँ। पीछे करूँ। सगा? हाँ, सगा। हाँ, बन गे चाय? बन गे सगा। हाँ, बन गे तो दव पीबो। गरम हे कि तिपत हे? एकदम गरम हे सगा। एकदम गरम हे। ओहो, तिपत ला नहीं सकाय, वो गरमे गरम पी दे। ते आदमी ला मारबे का, वो एकदम गरम हे कथे, साला मुंह में लेत कि चट करत हे। क्या करोगे, गाड़ी का टायर खराब हो गया है। 2 बजे गाड़ी पहुंच जाएगा, चिंता ना करो। खलासी दो बोरी आलू उतार देना, साथ साथ एक आध बोरी गोंदली उतार देना है। टायर चेक कर तो हवा कम होगा तो डाल देना, चारों चक्का चेक करना। सगा। हाँ, सगा। अउ हवे? अउ थोड़ा सा बचे सगा। एक झन अउ हे सगा, दो। एक झन अउ हे। बेटा ल नहीं दिहों तो खिसियाही। दिहों तो नहीं खिसियाय। ए, कका। है? हाँ, पी। चाय? हाँ। दे, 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 पी, पी। हाँ। पी ना जी, मैं घर अंदर जात हूँ, मैं पी लूँ, ते बाद में ते पी ना। ते मोर सामने में पी। हाँ। पी। ते नहीं पियस? हाँ। पी ना जी, धर। अरे, मोर महतारी का बोलिस जानत हस? का बोलिस हे? बेटा, तोर भतीजा जो लेगत हस। हाँ। तोर नजर के सामने पहले खिलाबे पिलाबे, ओकर बाद ते खाबे, कइसे मोर नजर के सामने। अच्छा, ते तो मोर चिंता करत हस। कइसे चिंता नहीं करत? चिंता करत हे, ते आदमी बोलत हे, पी। नहीं पियो। हैं? एक बात बोलों? बोल। हालांकि अभी ते मोर बाप बने हस। बाप बने। लेकिन ते मोर लइका हस। लइका। मैं तोर बाप हूँ। अच्छा। अउ लइका खड़े रही, बाप बर पी रे। तोला मैं कहूँ, हालांकि ते मोर बाप हस, लेकिन ते मोर बेटा बने हस दे, मैं तोर बाप बने हूँ। अउ बाप हर बाहर में खड़े हे, बेटा हर अंदर में जाके पी, पी। हाँ, जा लगा। सगा। हाँ, सगा। अउ हे? अउ तो नहीं सगा, खतम हो गे। खतम हो गे? हाँ। ओहो, रहन दे। ले, 5 मिनट लगही। कहाँ 5 मिनट? चाय? एक कप चाय बनात बनात गरम कर, आटा दे, चल, धर। ए, दूसरा दे थे। हाँ, तो रहे ला तो दिहों। एक कप बना रहिस हे। दू कप बना रही। वो तो घर में पिए रहे। मैं पी डारे रहे। वो तो बात ला बोलते नहीं। तोला तो कहे पीने के, तो मैं का करूँ जी? अउ चाय बिना रह नहीं सकूँ। ले, एक दिन ही पिए नहीं मर जा। का बोले? एक दिन ही पीबे तो मर जाबे। नहीं मरो। हाँ, चुपे रह। धर, दे दे। सगा? हाँ, सगा। अउ जोन विषय बर आए हन, ते विषय ला बताबो तो जानिहो। गहरा गोठ ला खड़े खड़े नहीं गोठिया, वो बैठ के गोठियाथे, बैठो, बैठो, बैठ के बताहूँ तो बनही नहीं। ता होली राग राखे हस? का दई? नहीं, होली राग ला का करबे सगा? तो बैठ न बताहाँ, बैठ। तो होली राग ला का करबे? तो बैठ न बताहाँ वो। मैं नहीं बैठों, नहीं, मैं नहीं गोठिया। वाह, बानी बानी नहीं गोठियाओं, बैठ। झन गोठिया भी। देख, मोर आगू में ते बैठे हस, तोर आगू में बैठे हूँ, तो मोला कैसे लागत हे? कैसे लागत हे? मोला फूके बर बलाइस हे कस लागत। फूके बर होली राग मांगत रहे। त बात ला चालो। चालो। त ऐसे बैठे भी गोड़ हाथ ला लमाबे। ते देखे? नहीं, तो गोड़ हाथ ला काबर लमाहूँ सगा? ओ, तो ते नहीं समझे। नहीं समझे। देख, अभी तोर घर में तोर माँ बाप रहते, तोर घर में बुजुर्ग आदमी, तोर घर में सियान रहते, तेला के कतेन का कतेन, ये देखा सियान तोर घर में अतकीच बर आए हन, तोर घर में एक फूल के सुगंध ला पाएन, वो फूल ला के देखेन तो हमन पसंद कर डारे हन, वो फूल ला मांगत हन, देबे का कतेन, फूल काला कथें, लड़की ला। अउ लड़की के करा बात करना हे, तोला सियान मन कथे, हाँ वो नोनी, ते इसने बैठे धुन कोनो डहर गोड़ हाथ लमाबे, बर बिहाव के जाबे, ये दे कैसे लमाहा कथे। त बने से सगा हे ना, त चल देहूँ सगा। तो बने से ही तो हमन हन। काकर बर सगा? ओ, मोर बेटा बर हे। तो हाँ बेटा ही। बेटा रहिसे। गली डहर खड़े राजकुरहा हे, बड़ा अंदर आदमी। जाओ ना घर अंदर बुलाबे। काबर? देखूं सगा। देखबे? हाँ। मोला देखत हस? हाँ। मैं कैसे हूँ? तो मैं तो बढ़िया दिखत तो मोर बेटा भी बढ़िया दिखो, काला देखबे? तब बोले एक बार देख लूं सगा तो बेटा। देखूं सगा। नहीं देखे ले नहीं बने। नहीं बनेगा। मरन कर देगा। मैं नहीं देखी तो बनतीस कहत हे, बेटा डढ़ियारा हे, दूझा हे, पसंद करही कि नहीं करही? हैं? अब बला देथंव मोर का जाए। काका! काय? आ तो। पहचाने। त काकर बर ए कही? मोर कका बर नहीं कहते बेटा। मैं तो कहेंव गा, मोर कका बर ए कहेंव, मोर कका बर ए कहेंव, त मोर चेहरा ला देखिस। हाँ। एकर उमर ह तो अतकी दिखत, ओकर कका के उमर कतक होही? हाँ। सोच में पड़ गे। हाँ। मैं कहेंव, सोचत त तेन, जनम बर मैं बड़े हों, नाता बर ओहर बड़े हे। अच्छा, अच्छा। तो कहिसे, तोर कका ल बला, मोला देखही, अउ महूं देखहूं कहिसे, चल। वो घर में जाही तो देख लिही। हाँ? हमर घर जाही ना, हाँ। तो देख लिही। घर में जाही तो देखही। हाँ। यार पागल हे कि बइहा हे का? देखे बर बलाथे तो घर में जाके देखही कथे, चल। मैं नहीं जाऊँ यार। चल ना जी। नहीं जाऊँ। काबर नहीं जात? मोला शरम लागत हे। शरम लागत हे? हाँ। ओला देखे बर शरम लागत हे? हाँ। आ इहाँ ले घर जाबो तो शरम के मारे घर नहीं निकलस न ते। शरम लागत हे, चल। देख कका, तोला देखे बर बलात हे। हाँ। ए डहा ले जाबे। हाँ। ए डहा ले जाबे, अंगना में खड़े होबे। हाँ। अंगना में खड़े होबे, तहाँ तो लोटा पानी धर के आही। हाँ। लोटा पानी धर के आही, तहाँ तोर न, अरे, देख, मैं पानी लेके जात हूँ, मैं लड़की हूँ। मोला देखे नहीं? हाँ। हाँ, ले खींच कर। खींच? हाँ। तोला तो बेंदरा हे कही रे। मैं तो कैसे खींच करूँ? कोई नहीं खींच करथे। तो? ते पानी लेके आ, मैं लड़का हूँ, चल। पानी लेके आ। मैं लड़का हूँ, ते लड़की हे। पानी लेके आ, चल, चल। मोला देखे नहीं? हाँ, देख डारे। देख डारे। हाँ। चुप! ओला खींच कथे? हाँ, खींच। खींच नहीं कहे, ओला मुस्कुराना कथे। अरे खींच, ओला सियान मन कथे, हाँसी ते फांसी। हाँ। ते खींच करे तहाँ ओकर चेहरा दिख जाए। खींच, खींच नहीं हो। हाँ, खींच, एकरा खड़े रह बलात हूँ। सगा। हाँ, सगा। वो टूरा दुआरी में खड़े हे अउ लोटा पानी लेके जाव, देखो जाव। खींच करबे हैं? हाँ, हाँ। खींच करबे। आओ। देख, देख। खींच कर, खींच कर। खींच कर रे। खींच, खींच कर ना रे। देखो। कहाँ देखो सगा? वो तो अंते मुँह कर दिस। अंते मुँह कर दिस। ता? ए! आए। तोला का कहे रहें? खींच करे बा। यार खींच कर ही। हाँ का, मोर बाप, मैं देख डारे ना। ते देख डारे ना, तोला देखिस ने? अब नहीं देखिस। आदमी के काला देखथे? चेहरा ला। ये पीछू ला देखी। ओहो, जब घर मुहाटी ले निकलिस मैं देखतेच रहें। हाँ। अब देखी तो खींच करूँ, तब देखी तो खाली मुड़ करके। ओ, देखेच नहीं, एकला लोटा ले बर। आओ। थोड़े ला इधर खींच कर में। ए, बला दे, जाओ, कोनो धानी जा, देखो, जाओ। ए, दांत ले दे, खड़े खींच कर। देखो। हाँ, देखो सगा। हाँ। लड़का तो बढ़िया हे। बढ़िया हे। अउ सुंदर रूपत भी मस्त हे। सुंदर हे। लेकिन एक ठा बात हे सगा। का बात हे? ओकर उम्मर कतक हे सगा? ओकर उम्मर कतक हे? हाँ। अब उम्मर ला पउर देखे रहे वो। एसो कतक हे, रहा मैं देख के आत। कका? काय? आ तो। आओ देखी। मैं देखियो, आ। मैं देखियो रे। एतिया, देखा। ए! हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। ठीक है, उम्मर ठीक है रे। सगा, एसो उम्मर ठीक है, तो जमात हे। उसने थोड़े कहा था सगा। हैं? ए तो जब तो हम बेटा देखेव ना, हाँ? तो कोनो उठा ले, शादी करके नहीं, उसने दिखा सगा। शादी करके लाने का दिखत हे। हाँ। उम्मर काबर जादा हे, बताओ। काबर? मोर एके ठन बेटा हे। एके ठन बेटा हे, पढ़ लिख के तैयार होई, चल बेटा तोर शादी कर दूं के, नहीं बाबूजी अतका पढ़े हों, जब तक नौकरी नहीं जा पाहा तब तक शादी करो नहीं कही, तोर मन हे कहे, एसो नौकरी पाही, पौ नौकरी पाही, पर यार नौकरी न रे, कभूच नौकरी नहीं मिली, ओकर बर उम्मर जादा हो गे। काका, आय। जान डारे। काला? लड़का तो बढ़िया हे कथे, हाँ, हाँ। सुघर ऊपर में हे कथे, हाँ, हाँ। लेकिन ओकर उम्मर अच्छा, उम्मर के इस नाते में खड़े रहे, कतक सुंदर, मोला बुला ले हस ए जगह, मोर मुंह ला चबक के, मोर दांत ला देख के, मोर इज्जत लेथस। तो उन्हें पूछा था तो ओकर उम्मर कतक हे? तोला सोचना चाहिए। काय? आदमी के उम्मर का पता चलथे? चेहरा में। अउ गरवा लगे। दांत तो में। तोर सामने में मैं खड़े हों, तो मैं गरवा के बैला हों रे। पाछू कर। वो आते तो भैंसिया। हाँ। वो कहाथे एको बार शादी करे हो, का कहाथे? तो हाँ नहीं कहते बेटा, हाँ। हाँ, कहे ले जाही। मत जाए, लेकिन मोला झूठ बोल के लेना नहीं है। बता दो। बता दो। सगा? हाँ, सगा। मैं जिंदगी में लबारी नहीं मारूं। कैसे? लेकिन एक ठन लबारी मार के भाग गए, पेट भीतर लबारी कहते निकाल दे, निकाल दे, कहते फिर के आ गए। और वो का लबारी है, एक बार शादी करके लाने रहे। देखे, हम तो तोर बेटा देखेन तब जान डारेन सगा। जान डारे ना? हाँ। एक बार शादी करके लाने रहे, लेकिन वो घर में अब नहीं है। लिखा पढ़ी सब। वो तलाक दे देन। तलाक देवगी? हाँ। सगा, हाँ। तो हम बहुरिया बन के जाए बर जाहूँ, लेकिन मोरो एक ठा शर्त हे सगा। का शर्त हे? तोहार जमीन कतक हे सगा? जमीन? हाँ। 100 एकड़। 100 एकड़? एक सेंट जमीन। बाप रे, 50, 50, 100 एकड़। हे भगवान, कभी मोर लड़का देखे ले आथे कि लड़की के दाई बाप न के ठुकरा के चल देथे। ओ सरपंच चाचा मोला कतका दिन ले रखही, मैं बिन दाई ददा के लइका हरों, ओकर ले एक ठा दिमाग लगात हों। सगा, हैं? तोहर जमीन कतक हे सगा? 50, 100 एकड़। 50, 100 एकड़? 100 एकड़। 100 एकड़। तो 100 एकड़ जमीन में के ना, ओमे के 50 एकड़ जमीन ला ना, मोर मुड़ में चढ़ा। 50 एकड़ जमीन ला तोर मुड़ में चढ़ाबो? हाँ। त ते जाबे? त हमन दूनों झन सकबो? हैं? साला गांव भर ला बला बकले, एक ढिसमिल ला नहीं उठे ने। 50 एकड़ ला चढ़ान सकबे? उसने थोड़े कहा तो सगा। हाँ। एदे तोहर 100 एकड़ जमीन में के ना, हाँ। ओमे के 50 एकड़ जमीन ला ना, मोर नाम में लिखा पढ़ी कर देबे, तब तोहर बहुरिया बन के जाहूँ, नहीं तो नहीं जाहूँ। 50 एकड़ जमीन ला तोर नाम में लिखबो तो ते जाबे। तोला पढ़ा लिखा हो कथे त सफा मुरुख आदमी हस। अउ मैं का जानों गा, जमीन पूछिस तो संपत्ति के लालच करथे कहिके 100 एकड़ कह देंव। अब को जनी ओकर जमीन आधा डिसमिल हे कि आधा एकड़ हे, फंस के मर जाबे इसने में। मरन। ए, काका। आए। आ तो। हमर जमीन कतक हे जी? अच्छा। जमीन। अरे दो भाई के एक बेटा, हाँ। तोर बाप अउ मैं, हाँ। एक झन हमर लइका हस, तो हमर कतका जमीन जायदाद हे तेला नहीं जानत हस? मैं कमाय गे हंव। जा गरी खेलबे जा। तेंच कमाथस, तेंच खाथस। तेंच खाथस। बता ना कतक हे? 50 एकड़ हे। अब्बा 50। नहीं, तोर दादी राखे रहिसे। 350। 350 बन गे, चल। ए, ए! 350 में बन गे। हैं? जमीन ला पूछत हस, 350 में कैसे बनी बोल? ते तो कहे एक बार शादी करके लाए हन, बता दे। हाँ, तो सही बात है, सही बात बोले। तो बता दे। तो? तो जमीन पूछिस, हाँ? तो जमीन पूछिस तो संपत्ति खोजत हे, लालच दिही, ज्यादा कहूँ तो जाही कहिके 100 एकड़ कह देंव। फिर झूठ बात। 100 एकड़ कहेंव तो कहथे 50 एकड़ जमीन मोर नाम में करहूँ तो जहाँ कहथे। का? 50 एकड़ जमीन। 50 एकड़ जमीन अगर नाम में करहूँ तो मोला बिहारे चाही। हाँ। मैं नहीं करूँ। कर दे, कुछ नहीं हो। अरे, अभी मोर सियान जिंदा हे, हाँ। मतलब मोर माँ जिंदा हे। हाँ। एक शब्द नहीं पूछिहूँ ओला, अउ एकर नाम में 50 एकड़ जमीन कर दूँ। तोर माँ जिंदा हे? हाँ। तो मार दंव। का बोले रे? मार दंव। अभी तोर दे ल पूछे जाबो। हाँ? नहीं जान। काबर नहीं जास? अभी अतका तो पूछे आबो, फिर आबो जी। चढ़ा दे। नहीं, नहीं। उठा के नहीं आना, नहीं, नहीं। तोर दे बर मैं हंव। ए! तोर दे बर मैं हंव। कुछु कही तो। अच्छा, कछु कही तो? मैं कहेंव ना तोर दे बर हंव, हाँ, तो ठीक हे। तोला सियान बना के भेजिस हे। अब तोर मुड़ माथे हे, तो जैसे मैं कहेंव ना तोर दे बर हंव। चुप! कुछु कही तो रे। कुछु कही तो। तोर दे बर हंव। सगा। हाँ, सगा। चढ़ा देबो। चढ़ा देहूँ। हाँ। एक ठो बात हे सगा। अउ का बात? मोला बचपन के पोसे पाले हे। हाँ, कोन हे? सरपंच चाचा हा। हाँ। ओकर मन के आशीर्वाद ले लूहूँ। ओमन ला पूछ के नहीं जाहूँ तो कैसे बनी सगा? तो बला न सरपंच ला वो। ओकर ले जाओ तो मन हा बला के ले वाह, मैं थोड़े देखे हंव दादा, ओकर घर द्वार कोन जगह हे? ए गांव के बस्ती में जाबे, हाँ। कोई भी आदमी भेंटबे ना, हाँ। तो पूछ लेबे, अता पता कर लेबे, हाँ। तहन बता दिही। तहाँ बता दिही। ओतका ना तैयारी के आत हंव मैं। हाँ, काका, सरपंच जगह जाना, सरपंच जगह। भाई, सरपंच जगह। सरपंच तक बात पहुंच गई इसमें। हाँ, जमीन के बारे में पढ़ी लिखा करही। अच्छा, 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 अच्छा। ये पीपर पाना डोलता नहीं रे। पीपर पाना डोलता नहीं गा। ए सरपंच! ए सरपंच! ये देखी, ओकरे सेती मैं कथों कि सरपंची बुता ल नइ करन कहिके, जतके सरपंची बुता नइ करके ओतके हलाकान होगे वो, का करबे? ऐ कोन हो गा? आदमी आन। ऐ, नहीं, नावा नावा दिखत त कथों। तो तुमन कोन हो? मैं? हाँ। सरपंचिन हों। सब झिन हो? सरपंच के सरपंचिन। सरपंच के सरपंचिन? हाँ। अउ सरपंच कहाँ हे? हवे ना घर में। बुला, बुला। ओकर से काम हे? ओकर से काम हे, बुला। हाँ, हाँ। बुला, बुला। ऐ सरपंच, ए सरपंच। काय हो? मोला चिल्लात हस का? सगा हे जी। सगा? हाँ। कोन गांव के हो? ओतका ल नइ जाना, आते आत ना तुच मन ल पूछत हे। मोला पूछत रहिस? हाँ। ठीक हे, देखत। ए, कोन जी? मैं सरपंच हूँ। सरपंच? हो। ओ, जय राम सरपंच। जय राम। खुशी रहो। या? तैं कैसे खुशी रखत हे जी? मैं जय राम कथों तो तहूँ चाहे जय राम के बता, आशीर्वाद कोन दी? अच्छा, अच्छा। हाँ। त कैसे आया? पूछत, पूछत। नहीं, का काम में? ओ, तुम्हर गांव में एक ठो लड़की हे। लड़की? हाँ। अरे गांव भर घरो घर लड़की हे जी। वो घरो घर हे, तेर अलग हे, तुम्हरे आधार में हे वो। हाँ, जमुना। वो जमुना के सरस्वती नइ जानों मैं। नहीं, ओकर ना जमुना हवे जी। हाँ, तो ओकरे घर सगा हे, तो तुमन बचपन ले पोसे पाले हो नी, तो तुम्हर आशीर्वाद लेकर बुलात हे, चलो। अच्छा, नोनी हे? हाँ, हाँ। ओकर दई ददा छोटे रहिस ना, हाँ। त खतम हो गे हे जी, हमरे आधार से आवे वो। हाँ, हाँ। त ठीक हे, जाबो 1 मिनट, मैं सरपंचिन ला बोलत हूँ। हाँ, बोलो, बोलो। ए वो। हाँ। वो जमुना नोनी हे ना, ओकरे यहाँ सगा आए हे। सगा हे? हाँ। अउ नोनी हर बुलाए हमन ला, ओकर सब बातचीत टूट गे हे का? तब तो बढ़िया के बात हे जी। महूँ सोचत रही हूँ जी कि कोई कोती के लड़का आतिस ना त नोनी ल देखता कि चल देतिस त नोनी ल दे देतेन कहिके। एक बात हे, जैसे जैसे लोग लइका बाढ़त जाथे ना, वैसे वैसे दाई ददा के चिंता बाढ़त जाथे। त ओकर तो दाई ददा नइ हे, हमीच मन हन, त चिंता हमरे ऊपर रही जी। यही बात ला महूँ सोचत रहे हूँ। अब नोनी के भी बन के हमरो मन के जो टेंशन रहिस ना, वो टेंशन दूर हो गे। तो अब हमन दोनों झन नहीं जाबो, त बिदा कोन करही नोनी ला? हमन ला जाना पड़ही। जाबो ना? सुनो ना, ओए। चाय पानी हो गे वहाँ? हाँ, हो गे, वो पी डारे हन जी। पी डारे हो? हाँ, पी डारे हन, नहीं लागे। त एक आध कप पिलाओ ना जी। नहीं लागे जी। अरे सरपंच घर न, हमरो घर में पिलाओ। हाँ, लो, सरपंच घर हो जी, चाह तक नहीं दिन के बदनाम झन हो, लो, दो। सरपंचिन। बनाओ। हाँ। चाय एक कप बना देना। पी ले। चाय? हाँ, सगा बर। हाँ जी, शक्कर तो सुबह कन के खतम हो गे जी, नहीं हे। हाँ। त नून के बना दो। सगा? ओए। शक्कर खतम हो गे। हाँ, तो रहन दो ना जी, शक्कर खतम। मैं तो बोला तो भैया नहीं लागी जी के। थोड़ा मैं बाहर चल दे रहा हूँ ना। हाँ, समय में नहीं रहे जी। हाँ, त रोटी वोटी चलही? या, तो रोटी कतका बेर बनही दादा? अरे अभी तुरंत बन जाय, गैस के जमाना हे। गैस के जमाना हे? हाँ। हाँ, दू ठन बनवा दो। सरपंचिन। हाँ। दो ठो रोटी बना देना। हाँ जी, ओकरे सेती मैं कथूं जी कि लिखा पढ़ी बुता ए मन ला हम सब नहीं करन कहिके। रातो घर में कछु नहीं रही, सगा पहुना आही त काला देबो खाए पिए बर। काली परन दिन के सिरा गे, आटा नहीं हे। अब मैं मइलोगिन जात कति दुकान ला जाहाँ। एला कोनो सरपंच बना दे हे गा? साला घर में शक्कर नहीं हे, आटा नहीं हे, सरपंच, हैं? ए सगा, ओए! आटा तको खतम हो गे। हाँ, नहीं लागे जी, समय में रहते, मैं तो बोला तो नहीं लागे भैया। त तो एक काम करो, हाँ। भात अउ खाहू। हैं? भात। वाह, तो कतका बेर पकही गा? अरे बन गे हे। बन गे हे? बन के माढ़े, थोड़ा भात खा लो। मैं खाए नहीं हूँ सुबह कन के। हाँ। त मोर बंटवारा हवे, थोड़ा थोड़ा खा लन। ओ, दू हिस्सा करहू? हाँ। हाँ, ले, देवाव त। कुछ नहीं, कुछ खाज लागी। से सरपंचिन। हाँ। भात हे ना मोर बंटवारा के, ओला दो हिस्सा कर दे, थोड़ा थोड़ा खा लेबो। हाँ जी, तुमन सुबह कन के खा के गे हा, अउ एकन बचे रिहिस ना, त मोला भूख लगी जी, त मैं खा पारे हूँ, अउ नहीं सिरा गे। तोर सरपंच में कीरा परे हे। साला भात भी खतम, आटा भी। सगा, हैं? भात तको खतम हो गे। खतम हो गे? हाँ। हाँ। कैसे करूँ? मोर पेट तो भर गे नहीं जी। ये बात ला कोई जगह मत कहो। हाँ, नहीं कहो। इज्जत के सवाल हे सरपंच घर के। हाँ, इज्जत के सवाल हे। तुम्हर हाथ जोड़ के कहत हूँ। नहीं लागे, जोड़े बर नहीं लागे, छरिया दो। ए सरपंचिन। हाँ। ले चल त जाबो चल। कैसे जाबो जी? ओ सरपंच। हाँ। आ, तुम दाढ़ी ला धर लू। दाढ़ी? हाँ, दाढ़ी नहीं, लिखा पढ़ी करे बर। डायरी? हाँ, पेन ला। डायरी अउ पेन? हाँ। हाँ, ठीक हे। ले चल त वो। कैसे जाबो जी? त कैसे जाबे? घोड़ा में जाहू। मोर मन में एक बात रही जी। का बात हे? कि नोनी के बर बिहा करतीन ना, त मैं ना नवा नवा लुगरा उंडे पिनतीन कहिके। अच्छा, ये हरा रंग के पहने हस, एका पुराना, ये तो मस्त हे वो। ना जी, मोला ना लाली के लुगरा पहने के मन लगथे। लाली के लुगरा? हाँ। अगर लाली के लुगरा नहीं होही त? नहीं जाऊँ। नहीं जास? सुन ना, सुन ना। हाँ। चल ना, वहाँ लेग दूँ वो लाली के लुगरा रास्ता में। हाँ। ले चल, कैसे लेगबे तेला बता। मोर बर ले देना राजा लाली लुगरा, रुंझुन पैरी सोन के। गुपचुप खवा दे, कोको कोला पिया दे ना गा। संग मा अपन झूला झुला के फिल्म दिखा दे ना गा। पाँव में बिछिया, कमर करधनिया, चूड़ी चूड़ी लेवा दे ना गा। तोर मया के 16 सिंगार मा मोला सजा दे ना गा। बड़ कंजूस हस मोर मयारू। कैसे? बड़ कंजूस हस मोर मयारू। काय कामे बुता बर बिहाए हस। तोर बर ले देहूँ रानी, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथनी। तोर बर ले देहूँ रानी, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथनी। हो। चलो, चलो, चलो। ले चलो जी। चलो सर। ए सरपंच। हाँ। एक ठन बात पूछूं, नाराज होहू? का बात हे जी? एला दूसरइया लाने हो का जी? कैसे जान डारा? ओइसने दिखत हे ना। ओइसने थोड़े। हाँ? पहली वाले हर ना, हाँ। खतम हो गे जी। खतम हो गे? हो। ओहो। तेला दोबारा चूरू पहना के लाने हों। डांस वाली हे का? अरे नहीं होय जी। हाँ। ये तो सरपंच में जीते हे जी। ये जीते हे? हाँ। वाह, तभे जीते हे जी। कैसे? वोट मांगे गे होहू त मुहाटी मुहाटी में डांस करिस होही। नहीं जी, खुश में नाचत हे। खुश में नाचत हे। अउ आज बेटी ला विदा करबो न अइसे कहिके। हो। हाँ, चलो, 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 चलो। ले।